नाज़रीन अवामी न्यूज़ में खबरनि सिलसिलो जारी है। इन वक्त कيبر मां खबर ॾींदा हलूं त ॻोठ अगھم वसाण में बााثر माण्हू कब्ज़े करण खिलाफ एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो, जिते सलीम उमराणी मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त मुंहिंजे अबनि ॾाॾे जी ज़ाती ज़मीन ते अली रज़ा शाह कूड़ा कागज़ ठाराए मुंहिंजी ज़मीन ते कब्ज़ो करे रहियो आहे। ॻोठाणनि जो वधीक चवणु हो त असां सां इंसाफ़ कयो वञे, असां खे अली रज़ा शाह ऐं इन जा माण्हू हरासा करे रहिया आहिनि। जिते सलीम उमराणी, मोहम्मद माकन वसाण, मोहम्मद रहीम सुमरो, मोहम्मद हयात वसाण, जमाल वसाण ऐं ॿियनि पारां एहतजाज कंदे ॿुधायो त 70 साल खां असां ज़मीन ते फसल आबाद करे रहिया आहियूं। असांजो गुज़र सफ़र इन ज़मीन ते हलंदो आहे। अली रज़ा शाह तपेदार सां मिली करे कूड़ो खातो ठाराए असांजी ज़री ज़मीन ते कब्ज़ो करण थो चाहे। हर रोज़ हथियारबंद माण्हुनि सां असांजे ॻोठ में अची असांखे जान सां मारण जूं धमकियूं ॾेई रहियो आहे। जिते ॻोठाणन कमिश्नर हैदराबाद, डिप्टी कमिश्नर मटियारी, SSP मटियारी खां अपील कंदे चयो त असां सां इंसाफ़ कयो वञे ऐं अली रज़ा शाह ऐं तपेदार खिलाफ कानूनी कार्रवाई कई वञे। ॿी सूरत में नेशनल हाईवे ते धरणो हणंदासीं। मजीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।